राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के सीजी के टुरा ब्लॉग में। संगवारी हो, 4 या 5 दिन के बाद में कल आए हों घर, काबर कि वहाँ के शूट कंप्लीट हो गे रहिस हे और तीन या चार ठो वीडियो बने संगवारी हो, हमन तीन ठो, एक, दो, तीन, तीन ठो बनिस संगवारी हो। चौथा नंबर लगतिस, तेखर से पहले हमन ला शाम हो गे रहिस हे, तो हमन ला लगिस कि दिन रात, दिन रात शूटिंग ही शूटिंग करत हन, तो थोड़ा बहुत घूम लिया जाए, ऐसे करके तो थोड़ा घूमे निकल गे रहे, है ना। 4 बजे के लगभग हमर शूटिंग कंप्लीट हो गे रहिस हे, तो हमन निकल गे रहे घूमे में, तो ज़्यादा का शूट नहीं करे हन, और मोर तो शूटे नहीं होइस हे, काबर कि शूटे नहीं करे हन संगवारी हो। महूँ सोचे रहे कि कॉमेडी बनाने हैं ऐसे करके चैनल पर, तो मोला लगिस कि भैया फिर नहीं बनाओ, ऐसे करके फिर से आ गे हूँ घर। तो एक आध दो दिन या दो चार दिन में मैं यहाँ से फिर जाहूँ ओकर यहाँ, या एक आध हफ्ता में, जितना भी दिन में मतलब जाहूँ, फिर से जाहूँ, तो आप मन बर बिल्कुल एक ठो कॉमेडी वीडियो लेके ही आहूँ संगवारी हो मैं ह। तो अभी फिलहाल आ गे हूँ घर में, तो घर में भी काम वाम करे तो नहीं जाता हूँ। सब झन लगाए ल गे हे थरहा, थरहा बोले तो रोपा, रोपा लगाए ल गे संगवारी हो सब झन ह। घर में कोई नहीं है, मस्त अकेला हूँ। तो फिलहाल सब काम ला अभी मोहे सौंप दे, काबर कि सुबह से ओमन निकल गे थरहा, रोपा लगाए बर, थरहा के होती समझो। तो रोपा लगाए बर चल दे संगवारी। तो मैं फिलहाल पैरा वैरा देता हूँ गाय वाय ला। तो आप मन ला फिर से बारी के सैर कराहूँ, बारी में का का 3-4 दिन के बाद का का पूरा ये हो गे हे। तो 3-4 दिन मतलब के बाद का का हो गे, कत्ते बड़े बड़े बाढ़ गे, करौंदा मन पक पक के पूरा खतम हो गया, का हो गया नहीं देखे, लेकिन जाके आप मन ला देखा, है नी? कैसे दादू? पंप? कैसे का? एक कनिक रुक, मैं थोड़ा से दे दऊँ, तब फिर देता हूँ, पैरा दे दऊँ, गाल तहाँ देता हूँ। तोला कौन बता दिस पंप है कि हमर घर में? अरे दादा रे, भारी फेमस है हमर पंप ह गे। एक कनिक रुक, है, पैरा दे दऊँ, तहाँ ये करत, पानी पी ले इसका। हमर कॉमेडी वीडियो रहिथे ना संगवारी हो, तो भरपूर मात्रा में, मतलब, एकदम कॉमेडी से भरे रहिथे, है ना, मतलब, कॉमेडी शूट होथे ना, तो पूरा कॉमेडी करत करत शूट होथे संगवारी हो। तो जो पानी वानी घलो गिरे धरिस एकदम, मोबाइल वोबाइल में घलो पानी परे धरिस, तेन में घर के अंदर में हो ना, फिर भी पानी वानी परत संगवारी हो मोबाइल के अंदर में। मैं का ही बताऊँ, कौन शब्द मोला, कौन शब्द में पानी लाए दादा, पूरे घर के अंदर आ गई। तो पानी खतरनाक पानी गिरा। देखो ये नहीं, हवा हुआ तक चालू हो गई संगवारी हो, खतरनाक वाला। है नहीं? ये देखो पानी कहाँ आथे, घर के अंदर ही नहीं। कैसन पानी गिरत हे, मतलब खतरनाक वाले पानी आ गए संगवारी, एती बर ले, एती बर ले। अरे देख, खतरनाक वाले गिरे चालू हो गई। ओती बर ज्यादा गिरत हे, ये साइड स्कूल तरफ, एती कम गिरत हे। ये अभी यहू तरफ आने वाला है, कस के तबाही पानी आही एकदम। ये आत हे घलोक आगे, आगे, आगे यहाँ तक के। संगवारी हो, पानी बंद हो गए और मस्त देखो एकदम पानी वानी गिर गया, अच्छा से अच्छा पानी गिरी संगवारी हो। पर ये हमर यहाँ ना पानी रुके नहीं, सूख जाथे जल्दी, तेखर वजह से मतलब ये है। देखे खतरा लइका ला, यही रेती में चढ़े परत हे, ओती चढ़तिस नहीं, उतना अच्छा कांदी है ये दे, उतना मस्त है ना संगवारी हो, कांदी है, ओला नहीं चरा, एला एमे आके चरना है, चरहा ला। मस्त पानी गिरी संगवारी, खुश हो गए दिल ह। संगवारी हो, महीना पानी वानी गिरा, तेखर वजह से बाहर वाहर नहीं जा पाते हैं। वहाँ से आया ना तो अभी घरे में रहे के मन करत हे, बाहर जाए के मन नहीं करत हे। तो आज की वीडियो लगभग यहीं तक रही संगवारी, काबर कि ज़्यादा मैं तंते जा भी नहीं, चिखला पानी में जाए के भी मन नहीं करत हे। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।